राम राम तमने सारा ने, मेरे चैनल पे थारा सबका स्वागत सै। पाछले पार्ट में मन्ने थारे ती सांझले की सारी राम गाथा सुणाए दी थी। ईब होगी रात, रात होंदे म्हारे तो जमा मन में लाडू फूटण लागे, क्यों म्हारा प्रोग्राम था पूरा सेट। उरे की सबतै सुथरी चीज थी लीले पाणी आली होद्दी। रात नै म्हारा इसमें जाण का पूरा प्लान था। हमें तो बदल के लत्ते लाते होके टेंट पेंट चाल पड़े इस बड़णी होद्दी कानी। आजकल जिसने यो स्विमिंग पूल कह्या करें। तैरना मेरे बटे का कौण से नै नी आंदा, चाहे फिर भी पूरे चौड़े हो रहे थे। आड़े हमने करी जन्मदिन की पार्टी, पुल में नहाए अर खाया पिया। अर पीण का तात्पर्य मेरा जमा कैंपा कोला तै सै, बाकी तमने जो समझणा सै तम के रुकोगे, जो सोचणा सोचोगे, काचे काटो फिर। हमने मारी पुल में डुबक डुबक डुबकी अर उरे पाट गया जमा चाला। उरे हमने देख्या यो न्यारा या तिरंगा खेल, बटन दबा के मींह बरसाण आला। फेर के था, हम तो कोई बटन दबावां अर कोई मींह बरसावां अर कोई बादल ल्यावां। खूब नहाए मींह में अर टिप टिप बरसा पाणी पे घणे नाचे। कोई मींह में भीजां अर कोई पुल में बड़ जां। बांदरां के हाथ में उस तरह आला काम हो रहा था। अर आधी रात लग जमा हम वाटर बेबी बणे रहे। जब लग छीकम छीक होके म्हारी छाती नी पाटगी, हम डटे नी। फेर हमने लागे इस बात का कसूता डर अक जै इस विदेशी को जुकाम हो गया तो म्हारी माँ हमने घरां नी बड़न दे, म्हारी छाती में जमा घा कर देगी। अर बरसदे मींह का जी घोट के पुल में तै लिकड़ के बजा के गाने किनारी पे बैठ गए। फेर म्हारे भविष्य जिसी काली रात में हमने अपने अपने दुखड़े आपस में रोए। अर इस काली रात आले भविष्य में लट्टू कुकर चसेंगे, इस बात पे भी पूरी व्याख्या करी। ना कोई शोर, ना कोई शराबा, चूं चूं नी पूं पूं, इसा मजा आ गया। उरे इतनी शांति थी, उठण का जी ए नी करे था। सारे दिन की भाजम भाज मिटा के पूरे दिन का यो म्हारा सबतै सुथरा अर आरामदायक टेम था। अर गप्पे गपाड़े मारदे मारदे हमने उरे 2 बजा दी। रात आली रोटी म्हारी स्टाफ ने नाटदे नाटदे भी कमरे में धरे दी थी। भूख तो किमें घणी सी कोन थी, फिर खाणा था घणा अच्छा अर हमने ब्रह्म मुहूर्त में बैठ के फिर डिनर करया। खा के खाणा हम तो मुद्दे मुंह पड़ गए, इतने थक रहे थे। अर नींद में न्यू कोई इसी सुथरी आई, जणु छोरी का ब्याह निपटा के सोए हों। अर सबेर नै इसे राजी राजी उठे। बाहर लिकड़ के इतनी शांति अर हरियाली में उगते सूरज नै देखण का मजा ही न्यारा था। अर चालदे चालदे फेर पहुंच गया हम पुल कानी रात आली कसर पूरी करण। कुद कुद गोते ला ला मजे तै नहाए। फेर आके कमरे में नहा धो के हम गए नाश्ता करण। घणिए ढाल का इतना स्वाद खाणा जमा गर्मा गर्म अर उतना ही सुथरा था इनका यो डाइनिंग रूम। जोण सा हमने काल रात नै तो देख्या ही कोन था। भर के अपणी औकात तै फालतू पेट अर फेर हमने करया उरे तीरंदाजी का जमा तगड़ा मुकाबला। ये राम लक्ष्मण फेर लाग गए अपणे अपणे तरकब दिखाण अर करके आपस में जूत बजाई, हम एक एक करके सारे ही जीत गए। बाकी ये तीर चला के इसे सुआद आए जणु म्हारे तै जलनिया की छाती में मारे सैं सारे। म्हारी खुरापाती उरे भी खत्म नी होई। एक ऊंचे से पेड़ पे सीढ़ी आला झूला ला रख्या था, हम पहुंच गए उस पर चढ़ण। झूला देख के म्हारे पैर तो टिके नी। पहला तो चढ़ा राम राम करके विदेशी, बाकी उल्टाण में थोड़ा सा डर उसने भी लागे था, क्यों हाडी टूटण तै तो सबने डर लागे सै। अर मैं फिर भी कड़े डटूं थी। राम राम करके पहुंच गए राम तै मिलण ऊपर। अर या बात मन्ने भी सीढ़ी पे चढ़े पाछे समझ में आई थी। बाकी डर तो आपां नै लाग्या नी करदा, पहला भी बताया था। ये दलेर सिंह जोण से बच गए, इनका तो कालजा जगह छोड़ रहा था हमने देख के, तो ऊपर जाण तै साफ साफ नाट गए। फेर करके पेड़ पत्तियां का गहरा मुआयना, हमें चाले अपनी ऊंट गाड़ी की सवारी पे बैठ के गाम में घूमण। घाम तो थोड़ा हो रहा था, फिर भी राजी घणे हो रहे थे। अर इनने म्हारे ती इसी सुथरी सुथरी छतरी दे दी थी। हमने करी अपनी ऊंट गाड़ी की सवारी शुरू। अर गाम आले सारे नू देखां थे जणु खाखड़ में गधा लखांदा हो। जोण सी जोण सी गाल में को लिकड़ां थे, सारे नू देखां थे यो के आ गया। इसे तो मेरे हिसाब में हमें एलियन भी लागदे होंगे। फेर हमें पहुंचे एक पुराणी बावड़ी पे जो सूखी पड़ी थी। म्हारे ऊंट का नाम था काली, अर फेर हमने काली कानी दोस्ती का हाथ बढ़ाया। ओड़े तै लेके काली ने अर गाम के नजारे लुटदे लुटदे हमें आ लिया अपणे किले कानी उल्टे। ईब हो रहा था म्हारी विदा का टेम। तीनुआ का बेबे बरगा मुंह हो रहा था म्हारा, क्यों उल्टा जाण का तो जी ए कोन करे था। बाकी पूरे कर लिया हमने इन 2 दिन में, जमा जी से आगे। फेर याद आई म्हारे म्हारे घर क्यां की शक्ल अर लाग्या डर अर मोड़ के गोडे अर पी के पाणी गाड़ी में बैठ लिए। सारा स्टाफ ने म्हारे ती गेट लगा के इतनी सुथरी विदाई दी। आंदे ओड़ी फेर आए बहुत सुथरे सुथरे हरे भरे नजारे। पहुंचण तै पहला राह में हमने खाया मशहूर ओल्ड राव होटल में खाणा अर म्हारे छोटे से मस्ती भरे टेम ने दे दी समाप्ति। आगे सुणो तमे, सीधे घरां हम फेर भी नी आए, इतने गैर जिम्मेदार बालक सां, अपणे काम पे पहुंचे हम सीधे। रात ने पहुंचे घरां अर घर क्यां ने करया म्हारा जमा दमदार स्वागत, तम समझे गए होगे। यो था अपणा छोटा सा, हाँ छोटा नी, लांबा सा ब्लॉग। सारा ने राम राम, मने झेलण खातर थारा भला हो। अर आगे भी इसे किस्से खूब आंदे रहेंगे, बने रहियो। इब इस व्लॉग ने लाइक कर दो, कमेंट कर दो और चैनल ने कर दो सब्सक्राइब। नी तो देखो फिर अच्छी बात नी होगी, रूस जूंगी मैं फिर। ठीक सै, इब मैं चाली।